समय के भी देखे के बाद ठंडा के दिन होला बात तो घड़ी के हो जौना घड़ी भगवान राम रावण के संहार क के अयोध्या में आइल बनी जे जैसन मदद कैले बा सहयोग कैले बा वही सबकर मान सम्मान आदर भाव क के आ धीरे धीरे विदाई अब करतने सब हनुमान जी देखले कि भगवान सबकर विदाई करता रे हो ना हो हमरो के भगवान कह कि हनुमान अब तू हो जा आइए सोच के हनुमान जी कोना में खार होते आंसू बहावत है यही जो भाव अरे देख के विदाई रोवे अरे लगले कपीराई आ तब तक भगवान राम जान गए अरे जानी कोइला हरिली होला अरे बोले से लगाई हनुमान जी के गले लगा के अब भगवान खल के हनुमान नाम बताई नाम भूला कर बोलो भाई वो दिन प्रोग्राम में भेंट हो रहे चाचा अपन नाम बता अच्छा भिखारी दुबे बाबा बानी आशीर्वाद दिल बानी बाबा का पोलकी करो बोलो भैया का स्वागत करो भगवान राम कहनी के हनुमान अगर तू ना रही तो जौन विजय मिलल बा विजय मिली तू नहीं रही तो जीत मुश्किल रहे तू नहीं रही तो जीत मुश्किल रहे तू नहीं रही तो जीत मुश्किल रहे कि जन दुश्मन रहे वो कमजोर ना रहे पापी परतापी रावण बहुत कुटिल रहे पापी परतापी रावण बहुत कुटिल रहे
के मलिकार बनी टिंकू बाबा हजारों हजार रुपए पुरस्कार हमरो के पूरा मंडली आई है रोगन नीमन का मोबे के करे जाता टिंकू बाबा हे लोग के पैसा ना मिलेला नो आ खाली हमनी के मिलेला तो ई मने मने इशारा पेले से गाड़ियों देले से पाछा में तो मुंह पे दे देबलो हमरा टिंकू बाबा के बड़ भाई बने गोड़ लगल राहुल भैया फिर हमरा के पुरस्कार 500 रुपया पुरस्कार भेजले बने राहुल पद प्रतिष्ठा बना के भगवान रखे ऋण सन होई उगी ऋण मोर पला ऋण सन होई उगी ऋण मोर पला तोहरा के काटे दिए तोहरा के काटे दिए अब रहे दिए एगो अगरबत्ती पर कितना जाना है काम लायक आ गइल रही हमरा टिंकू बाबा के मझिला बहनोई बानी आशीर्वाद देगनिया बाबा के पलकी करब मझिला मतलब एगो औरी होख 4 बहनोई अच्छा तो 2 आदमी के हम देख लेनी अच्छा हमके दे देव जे सुमिरन है ये हो जाए जेकर बाद हमके ध्यान नहीं बा खाली पाहुने लोग पर ध्यान है भगवान कनि हनुमान हमरा उ दिन याद बा जय लक्ष्मण जी के शक्ति बन लागो लखन जी के जब शक्ति बनावा लागो लखन जी के जब शक्ति बनावा लागो लखन जी के जब शक्ति बनावा तोहरे पर लागल रहे सब तोर ध्यानवा तोहरे पर लागल रहे सब तोर ध्यानवा सोनू संग दिल तू तो दिल जीवता सोनू संग दिल तू तो दिल जीवता तोहरा के काटे दिए हनुमान तोहरा के काटे दिए तो सुमिरन टिंकू बाबा अब यही जे रखल जा 3 गो हो गए 3 गो नियो से हो जाए अब जय बोलल जा कुछ कहत तरका तो याद पड़ता का रे मन तो पड़ता सोचतन कि ना कहे कह दे लेकिन फिर अगर नाहियो कह तब पद ह श्रवण कहले हैं सांझी के कि पद ह खाली ना जाए खाली ना जाए के मन पड़ल बबुआ ऐसा ही सोची अरविंद भैया का बियाह भई लड़की से ना मुर्गी से अंडा नहीं बेचे बियाह भई
सुहाग रात के दिन मेहरारू सिंगार पटार क के घू तान के हाँ हाथ में गिलास दूध लेके देखो मेन बात हम भूला मेहरारू बैठल भी है आ का जाने अरविंद भैया के मन में का भई सोचले के भाई भोजपुरिये गाई ले भोजपुरिये बोली ले आज मेहरारू से पहिलका दिन बतियावे के बा तो करा से भोजपुरी में ना बोलो उर्दू में बोलो उर्दू में हाँ गईले मौगी लगे हाँ दौरत हाँ दौड़त घूग तनले रहे अब मौगी के लगवा जा अरविंद भैया कहले कि तब बेगम साहिबा इजाजत है लगवा जाके कि तब बेगम साहिबा इजाजत है जब दू हाली कहले कि ना कि इजाजत है मौगी घूग बिग दल कलस किया ही दादा नैहर में तो हम केहू के मने ना कहनी तू तो मरदे हव तू का इजाजत लेता रह आवो ना कबूल आइए समीना टप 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 का है नहीं सतैसा हो लेकिन अब कहता रहो गीत संगीत कितना बदल गई टिंकू बाबा पहले गौनई हो के गायत्री बाबा धुरान का हमार गुरुजी रहे स्वर्गीय गुलाब शर्मा जी महात्मा बाबा बगल के तो लोग कटाक्ष करे तो मधुर कटाक्ष होखे बात तो ऐसा कहा कि जे कहे ओकरो निमन लागे जकरा के कहल जाता ओकरो निमन लागे आ जे सुने ओकरो निमन लागे लेकिन ना एगो व्यास अगर 5 गो बाउर बोलले बारे तो दूसर का व्यास एक पाना लिख के रखले बारे कि तरह के 300 गाड़ी दे सुमिरन में तार कोटा फूल कर दे आ वही में 4-5 गो भोजपुरी सुधारे ला सर्वर निकलल बारे एक कनी से तो हम ता ही तंग भइल बानी कह तरह से कि भोजपुरी सुधारे वाला है आ सरवन के झालो बजावे के लूर नहीं कह दो कि तन झाल बजा दस तो कैसे के सब नहीं जानते हैं अब रोज इनका के हमारा के उन्हें कुंवर जी के कि भोजपुरी ये लोग बिगाड़ रहे हैं सरौ तू ही पूर्वी लिखले बार यार पूर्वी बिगाड़ दे जाओ मनी मान जा आना तो पहले गायत्री बाबा का समय आवे धन है गायत्री बाबा ऐसे तो मौसा लागत रहले गायत्री बाबा का आवाज हाँ कि अरे करुणा निधान रौरा जगत के दाता है करुणा निधान रौरा जगत के दाता है गायत्री बाबा कहस कि करुणा निधान रहुआ जगत के दाता है तो बलिया जिला के धुरान का कर रहले खड़ा होकर तो जवाब दे सब बाउर ना बोलो आ निमन ने बोलो सब लोग हंसे लगे धुरान का कह जनता जहान रौरा कोई तोरी माता होए जनता जहान रौरा कोई तोरी माता होए निधान रौरा जगत के दाता करुणा निधान जगत के अरे बोला तो बोला रे जवानवा अरे हरी
तो बोल तोरा जारा आई अब अगर गण्यम कुल श्रेष्ठ जी से आप सुनिए चाय चाय